तोला काय जरूरी काम हे? ओकरे जगह तो गांव भर के पूरा न्यूज सुने मिलथे। ले जा, जा, जा। हाँ जी। हाँ? हमन के राशन कार्ड कट गे जी। जमे टावेल मन ले मेरे बगरा बगरा के ठीक कर दे रही। हमन ओकरे भूतियारी करे जाबो रे। का होगे जी तोला? अरे वो फलाना घर के खेत में दवाई छींचे कहे रहिस हे, त मैं ओकरे भूतियारी करे जाहां। त कहत रहिस त का होगे, जा ना छींचे। फ्री में चाउर पा जाथन, अउ फ्री में तैं 1000 पैसा पा जाथस, त अउ हमन काकरो बूता करे जाबो? सही कहत हस तैं हा, हमन अउ काबर काकरो बूता करे जाबो? फेर एके ठे चीज ह गड़बड़ लागत हे जी। काय गड़बड़ लागत हे? अब सब चीज ल तो फ्री में देतेच हे, त कम से कम राशन कार्ड गनिया सब झिन बर कपड़ा ओनहा घलो दे देतिस, त कुछु करेच बनी लागतिस। सही तो कहत हस तैं हा, लेकिन उसने होही त तो मस्त ना, 2 दिन कमातेन, महीना दिन बैठ के खातेन। ले भई गे, मैं वो मंडली अंगत जात हंव ना, चापन मारे। हाव, हाव, अउ जल्दी आबे, तोला मैं एक ठो जरूरी बात बताहां कहत रही। हाव, हाव। हाँ बेटी, वो तो पापा निकालही, जा निकाल दे जी, जा, जा। बता, काय जरूरी बात हे तेला? थोकुन बैठ तो जा, बने सही, अउ पेट के खाना ल थोकुन माढ़न तो दे। अरे पेट म सीधा कतको बेर ल माढ़त रही ना, ओला सुनिहा नहीं त मोर पेट के खाना नहीं पचे, तेला पहिली बता। मैं ये कहत रही जी। काय कहत रही? कुछू नहीं। बता ना भई के, बता ना। देखा त मुँह काना कैसे हो जाथे सुने बर। सुनेस बबा, मन नया ट्रैक्टर लिस हे। एक तो पहिली ले ओमन के पुराना ट्रैक्टर माढ़े हेवय। दू नंबरी काम करत होही जी, तेकरे पाके ओतके ओतके पैसा भल भल आथे। एके साल म दू दी ठा ट्रैक्टर ल नहीं तो नी ले डारय। कहाँ ले पैसा बरसथे ददा ओमन घर? हमन ला देख ना, हमन ना तो काकरो संग गलत करन, ना हमन गलत काम में रहन। भले घर ल छबवाए नहीं सकतन, ते ह अलग बात हे। तैं एक ठो बात ल जानत हस अउ? का बात जी? ये बगल वाला मन के। मैं तो नहीं जानत हंव जी। हर साल एक ठो खेत लेत हावय ओमन। केती हे त भुलका फूटे हे त। ददा, कहाँ ले ओते पैसा पात होही जी? हाँ जी। हाँ। चल ना, डॉक्टर घर जाबो जी। का बा? हाँ जी, मैं कइसे भारी से मोटा मरत हवं। मोला लागथे थायराइड वायराइड थोड़ी हो गे हे कहूँ से। चल ना, त काबर में बैठे हस? ए, चल, चल, दादा, चेक करवाई देथन, कहूँ तोर मोर में नहा जाही, त गए। दादा, अभी मोर में होय नहीं हे, खाली चेक करवा जहाँ कहत हस। पहले नहा जाही कहत हस। सब ल तोरे भेजिया देखबे तो। का भरोसा होगे होही ता? ए जी डॉक्टर, काकर घर बनाए, कतना सुंदर दिखत हे जी ओकर घर हा। देखे हस ना? मैं देखेच नहीं है जी। त काला मुंह फाड़ के देखत रहे हुआ तैं? तोर इलाज के कतका कन बिल बनत रही, तेमा मोर ध्यान ह रहिस हे, त मैं घर लव के तिल देखते। ते सही कहे जी, डॉक्टर मन नान नान बीमारी में ना कतका कन फीस ल लेथे जी। सच कहता है। ले भाई के वो सब चीज ला छोड़ तो, काय कहिस डॉक्टर तेला बता। कछु नहीं कहिस हे, खून ला निकालिस मोर, ब्लड टेस्ट होही कहिस हे। कल फिर बुलाए हे का? इच्छा तो मोला ठीक लागथे बड़े बड़े अस्पताल के जी। अब आजी जम्मो ल करके देती त काय हो जाती, अब फिर काल जहाँ मैं रिपोर्टेज बर। त कल अउ फीस नहीं लागी ता? एकरे पाके मैं तोला धर के बइगा जगह ले जाना रहिस हे जी। अउ एक ठन नरियर अउ अगरबत्ती लागे रहती तो ओतका म तोर बीमारी खतम। ये जंजाल में फंस गए। सही लग रही। ले भई के मैं आराम करे जात हंव, सब थक गे हंव, ओतके धूर ले गे रहे। ले महूं बगल वाली दीदी का जात हंव, मोला काम हे भाई। तोला काय जरूरी काम हे? ओकरे जगह तो गांव भर के पूरा न्यूज सुने मिलथे। ले जा, जा, जा। हाँ, ले न बता। का? गरे। हाँ जी। एती हाँ। हाँ जी। हाँ? हमन के राशन कार्ड कट गे जी। मोरो में 1000 पैसा आत रहिस ते बंद हो गे जी। कोन दरवाजा ल खटखटात हे? कैसे, कोन हे जी? सुनबे त तोर दिमाग गोल हो जाही जी। मोर दिमाग काबर गोल हो जाही? अतके कन लाइन ह गोल होत रथे अउ 50,000 के बिजली बिल भेजे हे। ददा, 50,000 के? अब कैसे करबो जी बिजली बिल ला पटाए बर? अउ काय करबो जी, गलती तो हमीच मन के। रात दिन आने आने के बुराई में भुलाए रहेन। दोह दतके कमाथे, दोह दे लिसे, खेत लिसे, ओही ला अपन ऊपर ध्यान दे के कमाए रहतेन त आज इसने दिन नहीं देखे मिलतिस। मंजा के कमा के धर रहतेन त कसनो समस्या आतिस त निपट नहीं डार रहतेन। गलती तो हमरेच हे, त भुगतेच बर लागही। त सही कहत हस जी, वो खाली समय में मैं घर के काम बुता ल करते त मोर काम बुता नहीं हो जातिस, तो काम बुता ल छोड़ के मैं आने घर चाली चुगरी पे करे गे रहें। जा देखबे कोन खटखटात हे। कोन हे जी? अरे, हमन के बिजली बिल नहीं आए जी, मैं भुला गे रहें। आने के बिजली बिल हमन ला दे दे रहिस हे, ई दे जहर खाए के नाव बता गे रहिस हे। हाँ, चल बन गे दादा। अउ हमन के राशनो कार्ड नहीं कटे जी, वो नवीनीकरण होही ते। अउ मोर 1000 आतिस ना, तुहू बंद नहीं होए, वो केवाईसी करवाए लागी कहिस हे। चल बढ़िया जी। अब हमू मन कोकरो बुता जाबो जी, नहीं रहन घर म असने हमन। अब सब ल फ्री में फेर पहात, अउ काकरो बुता करे जहाँ, अब फेर नहीं जावा। त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा है आप मन ला हमन के वीडियो अच्छा लगिस होही। अब अच्छा लगिस होही त संगवारी हो, लाइक कर दहा, शेयर कर दहा, अउ जे मन चैनल में नया होही ते मन सब्सक्राइब कर दहा। त संगवारी हो, छोटे से मैसेज दे हवा, जमाना में अभी का का चलत हे तेला। हाँ। अलवा जलवा बनाए हे संगवारी हो, त सपोर्ट करिहा एमे। अउ संगवारी हो, फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।